बंद हो गे अब। धन्यवाद भैया, मोला छाता ओढ़ाए बर। ले ठीक हे, मैं जात हंव भैया, पानी घलक छोड़ दे हवे दे। ले शुरू होगे मया के कहानी। अरे डेमचुल, अरे बेटा डेमचुल, कहाँ हच रे? डेमचुल, ए डेमचुल, कहाँ हच रे? का होगे वो मोर महतारी? दिन भर पोरो पोरो चिल्लात रहिथच, फ्री फायर घला खेले नइ देवच। अरे तोर तो दिन भर फ्री फायर रे, दिन भर फ्री फायर। त का करहूं त? फ्री फायर नइ खेलहूं त? अरे घर में कुछ सब्जी नइ हे रे, जा बाजार ले काहीं कुछ लानबे। दे त वो, पैसा झोला दे जल्दी। आ ले रे। ए छाता ल काबर देवत हस वो? अभी तो पानी नइ गिरत हे। अरे आजकल पानी कोई भरोसा नइ हे रे, कतना बेर गिर दिही तेखर, तेखरे सेती छाता ल धर ले। तहूं हवो, दे। अउ जल्दी आबे रे। हाँ तो अभी गे नइ हंव, जल्दी आबे कथच। ले कुंदरू पताल करेला ले। ले ले भैया, ले ले गा, ले ले गा, सस्ते का सस्ता। एती आवा, एती आवा, एती आवा, एती आवा। मैं ह राखे हंव धनिया मिर्चा अदरक, अउ साथ म हवय लौकी। अउ मोला बना ले अपन डौकी। ए वो डौकी वाली, मतलब लौकी वाली। तो लौकी ल कतका लगाए हच वो? लौकी ह गा 20 रुपया के एक ठा, अउ 100 के छह ठा। 20 रुपया के एक ठा दे। हाँ, देवत हंव गा। आ ले गा। ए वो करेला वाली। काय गा, बता ना। तोर करेला कतका रुपया किलो वो? 40 रुपया किलो ताय गा। दे न त वो, आधा किलो दे ना। हव गा, देवत हंव। अउ 1 किलो भांटा दे ना वो। हव गा, भांटा घलक देवत हंव। अउ तोर पताल ह कइसे पिच गुलाब पिच गुलाब गे हे वो? अब कइसे करबे गा, जेने आथे तेने मसक देथे। काला वो? पताल ल गा, तभे पताल ह पिच गुलाब गे हे। ले ना छांट के ले ले न गा, मस्त मस्त ला। मोला तो छांटे नइ आय वो, ले ना तहीं छांट के दे दे। हव ले ठीक हे, देत हंव। ये पानी ला सरमो नइ लगे गा, बिन मौसम के पानी गिरत हे भाई। अरे मैं तो छाता रखे हंव का यार, महूं ह छाता लेके भींगत हंव। आय, ए कोन टूरी ए गा, पानी भींगत बिचारी हे, जात हंव बिचारी ल छाता ओढ़ाहूं। पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे। अरे अजगर, देख तो डेमचुल ला रे, कोन टूरी ला छाता ओढ़ाय हे? का पता यार, मैं खुद पहली बार देखत हंव टूरी ला। अरे तुमन नइ जानो का रे? अरे हमर गांव म नवा प्रिंसिपल आय हे ना, तेखरे बेटी ताय रे। अच्छा। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। ए दे, पानी बंद होगे अब। धन्यवाद भैया, मोला छाता ओढ़ाए बर। ले ठीक हे, मैं जात हंव भैया, पानी घलक छोड़ दे हवे दे। भैया टाटा। अउ टूरी ला छाता ओढ़ाबे रे, आखर भैया कहिके रेंग दिस ना। अरे टूरी मन इसने होथे च रे, उमन ला काम करवाना रही ना, एकदम प्यार से देखही, जना मना तोर में पड़ जही तइसे। अउ काम होए के बाद ना, धन्यवाद भैया कहिके रेंग देथे। अरे वो डेमचुल से पंगा ले हे, डेमचुल से। आज ओ ह मोला भैया बोले ना, कल उही टूरी ह आके मोला सैया बोलही। ए डेमचुल के वादा हे। आलू गुंडा खाए खातिर। अले दाई सब्जी लाओ। आगेच रे। कइसे भींग गे हच रे? छाता लेगे रहेस तभो। अब दाई ल कइसे बताओं कि टूरी ल छाता ओढ़ाय रहेंव कहिके। एक काम करथंव, लबारी मार देथंव। ओ बिक्कट हवा गर्रा करिस वो, त छाता पलट गिस हे, त पूरा भींग गे हंव। ले ठीक हे, जा कपड़ा बदल ले जा। मैं पान वाला बाबू, ओ, मैं पान वाला बाबू, बाबू, बाबू। आओ बनवारी, सब बढ़िया? हाँ भाई, सब बढ़िया यार। चूना कत्था मार के तीन ठा पान बना दो। तुमन 1 मिनट रुका, मैं 5 मिनट में बनात हूँ। अले तुहर पान बन गे यार। ए डेमचुल भाई, पीछू कोत ला देख तो। पीछू कोत का हे बे? अरे देख तो, तोला भैया कहिस हे, तेन टूरी घर ओ दे। अच्छा, एखर मतलब ए टूरी इहें रहिथे। अब तो टूरी ला आसानी से पटा लूँ मैं। ओ कइसे भाई? रोज बनवारी ठेला में आना हे अउ लाइन मारना हे ओला का। 2 दिन में सेट हो जी मोर मेर। अब अपन अपन घर जावा, कल मिलथन फेर स्कूल में। साइकिल के ठिनी नीनी, मोटर के पों पों, साइकिल के ठिनी नीनी। ए जी सुन ना, मोर स्कूटी बिगाड़ गे हे, लिफ्ट मिल जाही का? हाउसफुल हे वो। हमर साइकिल हे ना, दू सीट वाला हे, अउ दूनों सीट ह फुल हो गे हे। हव, अजगर सही कहत हे। हमर साइकिल हे दू सीट वाला, त तैं उतरबे अजगर? तैं जा खाली स्कूटी बनवा के लानबे, हमन दूनों की जात हन। मैं उतरंव? वाह रे साले, तोरे सही दोस्त होना चाहिए बे, जेन टूरी का देखेच, अपन चड्डी बड्डी संगवारी ल भुला गेच। ले शुरू होगे। चल जी उतर, मैं साइकिल स्टैंड में डाल के आथंव। मोरो शुरू हो जातिस ए सुन ना भाई डेमचुल, का होगे रे? भौजी के सहेली मोला फुल लाइन देवत बइहा। भौजी ले बोल ना, लाल कपड़ा वाली मोर बर सेट करे बर। ले ठीक हे बे, बोलत हंव। ए वो सुन ना। का होगे जी? एती आ थोकन। का होगे बता? ए अजगर कुछ बोलहा का तोर मेर। ए भौजी मोरो बनौती बना देवा जी, तुंहर सहेली ला मोर बर पटा देवा ना। ए सुन ना भौजी, तोर सहेली मोला बिक्कट देखत हे, ओला मोर बर सेट कर देना। वो तोला बस नहीं देखत हे, वो सब कोई ला देखथे। सब कोई ला देखथे? हाँ, सब कोई ला देखथे वो। वो कंटी हे गा। तोला लगत हे कि वो मोला देखत हे कहिके, लेकिन वो अंते ल देखत हे। साले ला मोर किस्मते खराब हे भाई, मैं ह मस्त ले शुरू होगे मोरो मया कहानी कहत रहेंव, कहाँ साले ला खतम होगे ती बर।